देवजीभाई रावत, केंद्रीय मंत्री, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय समरसता प्रमुख। विश्व हिंदू परिषद द्वारा देशभर में सामाजिक समरसता यात्राओं आयोजन करवामां आव्युं छे। हिंदू समाज में व्याप्त एवी सामाजिक विकृति, अस्पृश्यता ने विना संघर्ष, विना प्रतिक्रिया आपे दूर करी समरस समाजનું निर्माण करवुं અને ડૉક્ટર બાબા સાહેબ આંબેડકરજીના વિચારોને જન જન સુધી પહોંચાડવા માટેનું એક કાર્ય આ સમરસતા યાત્રાઓના માધ્યમથી પ્રારંભ કરવામાં આવ્યું છે। અમે આવનારા સમયમાં સમગ્ર ગુજરાતમાં પ્રત્યેક ગામમાં જઈને આ અસ્પૃશ્યતા નિવારણ માટેના, સમરસતા નિર્માણ માટેના અનેક કાર્યક્રમો લઈને જવાના છીએ। ઉદાહરણ તરીકે નાના સમાજમાં યુવાનોને હુનર શીખવાડવાના અને એમને રોજગારયુક્ત કરવાના अमरा समाजना बंधुओने मंदिर प्रवेश थाय, अमरा समाजना बंधुओने अनेक स्थानों पर पाणीनी समस्या न आवे, एमने पण सामाजिक सन्मान मळे, आ प्रकारना प्रयासों एक समरस समाज निर्माण करवाना प्रयासों विश्व हिंदू परिषदने आ समरसता यात्राओना माध्यमथी कर्या छे। गुजरात में, दक्षिण गुजरात, उत्तर गुजरात में समरसता यात्रा संपन्न थई छे। आजथी आ सौराष्ट्र प्रांत में बोटादथी गोकुळियानाथनी जगह में, पवित्र जगह में आ यात्रा एक समरसतानो शुभ संदेश लईने सौराष्ट्र में फरवानी छे। 4 दिवसनी यात्रा छे। एना पछी अमारा कार्यकर्ताओ प्रत्येक गामडे गामडे जईने समरसतानुं काम करशे, समाज में समरसता निर्माण थाय एवा कार्यमां लागवाना छे। अस्तु।